झिझिया नचावे सुनिया दो जी हम रौरा गावे ओइन झिझिया नचावे एगुलो तो गीत ठीक गावे नाही 551 तहरा चाही ओइन मैया के हम तो मनावे ओइन झिझिया नचावे सुनिया दो जी हम रौरा गावे ओइन झिझिया नचावे शमशाद फिल्म्स प्रेजेंट डीजे अरमान कोई घरे घूमनी तो नहीं के तिराइल आखिर में रौरे पर आइल कोई घरे घूमनी तो नहीं के तिराइल आखिर में रौरे पर आइल सुबह सर के लाभ उठावे ओइन झिझिया नचावे सुनिया दो जी हम रौरा गावे ओइन झिझिया नचावे डीजे अरमान खुश होइहन मैया तो दे दी है लालना हंसी खुशी से खेली पूरा अंगना खुश होइहन मैया तो दे दी है लालना हंसी खुशी से खेली पूरा अंगना मंजस मुन्ना गइल बारे थावे ओइन झिझिया नचावे सुनिया दो जी हम रौरा गावे ओइन झिझिया नचावे शमशाद रिकॉर्डिंग स्टूडियो मेघवल मठिया।